देखी लो एगो भजन बावे। देखी लो भक्त लोग कैसे कहतनी मैया से। चली दिखाई जे कैसे कहतनी। हाँ कैसे गेहुआ के बलिया हो मैया का घावा जूठरले हो कि कैसे हो कैसे ना। देखी लगी भगत लो बानी लो तो सब सजा के रखले बानी लो मैया के पूरी पुआ सब फल फलारी सब धैले बनी लो सब जूठे बावे। हाँ तो कैसे हम चढ़ाए मैया से गुहार करतनी। हाँ चले कैसे गुहार कर दने भगत लोग गुहार कर। गेहुआ के बलिया हो मैया का घावा जूठरले हो कि कैसे हो कैसे ना। हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोर पूरिया चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोरे पूरिया चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। मैया गेहुआ के बलिया हो मैया का घावा जूठरले हो कि कैसे हो कैसे ना। हुआ के बलिया हो मैया का गावा जूठरले हो कि कैसे हो कैसे ना। हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोर पूरिया चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोरे पूरिया चढ़ाई हो कि कैसे जय हो हो जय। जय हो मैया मोरा पूरिया चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोरे पूरिया चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। देखी उ भगत कैसे कहतरन मैया कैसे से गुहार कहतरन? करतरन कि सब चीज त जूठा कर देता लो तो कैसे हम चढ़ाई मैया रोआ के गुहार करतनी। पढ़ौल के फूलवा हो मैया भावारा जूठैले हो कि कैसे हो कैसे ना। अड़हुल के फुलवा हो मैया भावारा जूठरले हो कि कैसे हो कैसे ना। अड़हुल के फूलवा हो मैया भावारा जूठैले हो कि कैसे हो कैसे ना। अड़हुल के फुलवा हो मैया भावारा जूठरले हो कि कैसे हो कैसे ना। हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोर कैसे हारावा चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोरे फुलवा चढ़ाई भी हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोर हारावा चढ़ाई हो कि कैसे हो कैसे ना। चढ़ाई भी हो कि कैसे हो कैसे ना। देखी कैसे देखी उ भाव कैसे कहतनी कितना भाव में उ भगत की दावना मारुआ मैया दावना मारुआ मैया की रावा जूठैले हो कि कैसे हो कैसे ना। दावना मारुआ मैया की रावा जूठैले हो कि कैसे
कैसे आवतनी मैया के जल लेके आवतनी तो कैसे कहतनी कैसे कहतनी सब झूठा रहत हवे तो कहतनी कि गंगा जी के जलवा मैया मछरी जूठैले हो कि कैसे